पूजन विधि केर बरस बी, सामान्य काल केर 34वां एतवार, क्रिस्त राजा परब, नवंबर महीना केर 24 तारीख 2024। सुसमाचार पाठ संत जोहन केर लिखल अध्याय 18 वचन संख्या 33 से 37 तक। एखन सुसमाचार पाठ के तनिक सुनाब। तलेक पिलातुस फिन महल भीतर ढुकलक और यीशु के बोलाई के ओके कहलक, का तोई यहूदी मानक राजा है किस? यीशु जवाब दिलाए, का रौरे ये अपन बट से कहा थी कि दूसरा मन रौरे के मोर बारे ये कही है? पिलातुस जवाब दिला, का मो यहूदी है को? तोरे आदमी मन और महापुरोहित मन तो के मोर हाथे सौंप दे हैं, तो का कही रिस? यीशु जवाब दिलाए, मोर राइज ये दुनिया के ना लगे। अगर मोर राइज ये दुनिया के रहता तो मोर गुड़िया मन लड़ता और मोके यहूदी मानक हाथे सौंपा और मोय यहूदी मानक हाथे सौंपल नहीं जातो, मगर मोर राइज यहाँ के ना लगे। इकर में पिलातुस के कहला, तो ही राजा है किस? यीशु जवाब दिलाए, रावरे ठीक है कहा थी, मोय राजा तो है कौन? मोय ई लगिन जन्म ले लो और ई लगिन दुनिया में आई हो कि सच्चाई के बारे गवाही देबो, जे क्यों सच्चाई के रह के से मोर सुनेल। प्रभु का सुसमाचार। ये क्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतुमायर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है के राजा यीशु के राइज राजनीति के राइज ना लगे, मगर प्रेम, सेवा और त्याग बलिदान के आत्मिक राइज है के, जे कि यीशु के आवाज सुनैया भेड़ी मन के दिल में ठहराल जाए। छोटकर रूप में कहबो होले ख्रीस्त राजा के राइज के लक्षण मन। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ अनुसार यहूदी धर्म अगुआ मन यीशु के प्राण दंड देवाय के मतलब से ओकर विचार करे लगे। राज्यपाल पिलातुस टिन ले रहाय। वो मन यीशु पर दोष लगाए के कहलाए कि वो अपने के यहूदी मन के राजा कहें। जे खान पिलातुस यीशु के एकर बारे सवाल कर लाए, से खान यीशु स्वीकार कर लाए कि वो एक राजा है काएं, मगर यहूदी मन के कल्पना केर और पिलातुस के सोचना के राजा ना लगाएं। वो सफा सफा बता कि वोकर राइज ये दुनिया के ना लगे, मगर वोकर राइज चाहे वोकर राइज राजनीति के राइज ना लगे, मगर आत्मिक राइज है के हर एक जन के दिल और जीवन उपरे आबा ईश्वर के प्रेम रूपी शासन चाहे अधिकार के राइज है के। आज क्रिस्त राजा परब के अवसर में कलीसिया ये सुसमाचार पाठ के जरिए हमरे हरेक जन के प्रभु यीशु क्रिस्त के अपन व्यक्तिगत और प्रभु यीशु क्रिस्त के व्यक्तिगत रूप से और सामूहिक रूप से अपन दिल, परिवार और क्रिस्तिया समुदाय के एक गोट राजा माने अपन जीवन में ओकर पूरा अधिकार के स्वीकार करे और अपने के ओकर प्रेम के अधीन में रखे के लगे न्योता देवे। हाँ, क्रिस्त सचमुच में राजा मन के राजा और हमार दिल के राजा है काएं, मगर ओकर राइज और दुनिया के राइज भीतरे काइनो टू अंतर है। सबसे पहला अंतर है कि ओकर राइज के कोनो एरिया, जगह, प्रदेश चाहे सीमा न के ओकर राइज करे के जगह है के विश्वासी मन के दिल, परिवार और समाज। ये राइज सेना के बल से चाहे लड़ाई में जीते से नहीं ठहरल जाए, मगर तकलीफ में पड़ल आदमी मन के सेवा और त्याग बलिदान से ठहरल जाए। दूसरा अंतर, जो भी राइज दुनिया में आहे मगर ये दुनिया के यानी दुनियादारी, राजनीति और सोच विचार के राइज ना लगे, मगर प्रेम, दया, सच्चाई और न्याय के आत्मिक राइज है के। ये राइज तीसरा अंतर, ये राइज दुनियादारी मनोभाव और काम धंधा जैसन की लड़ाई झगड़ा, हिसिंगा पटंगा, घुसखोरी, बेईमानी के राइज ना लगे, वो शैतान के राइज है। उल्टा ये राइज इसन सैतानिक काम और इसन चीज के विरुद्ध है के। संत पौलुस कहन कि ईश्वर के राइज खाए पिए के राइज ना लगे, मगर न्याय, शांति और पवित्र आत्मा के देवाल आनंद के राइज है के। रोमी अध्याय 14 वचन संख्या 7। चौथा अंतर, ये राइज में लड़ाई के सामान पत्थर चाहे हथियार, बम, बंदूक, विमान, माने बम गिराए के विमान, मिलिट्री सेना इत्यादि ना लगे, मगर त्यागमयी प्रेम और सेवा सही रह के। पांचवा अंतर, ये राइज के अधिकार, पावर, सेना के बल और आडंबर, जग जमक देखावा के ना लगे, मगर शांति, मेल प्रेम और हमारे समाज के छोट से छोट भाई और बहन मन लगिन दया के काम करे के राइज के जिले के जीसु मत्ती लिखित सुसमाचार अध्याय 25 वचन संख्या 40 में कही है, भूखल मन के खियाए, प्यासल मन के पियाए और बेमरिया मन के देखे जाए और जे मन कैदी में आए से मन के भेंट करे इत्यादि। क्रिस्त राजा के अपन दिल के राजा माने का है के, एकर माने है के ख्रीस्त के सुसमाचार के गुण के जैसन की पड़ोसी प्रेम, भलाई, दया के काम, साझेदारी, जरूरत में सेवा, भला काम लगे त्याग, न्याय, सच्चाई, भाईचारा, क्षमा, शांति, मेल मिलाप के अपन दिल में बसाए, यानी अपन जीवन के मुख्य लक्ष्य उद्देश्य बनाए। अगर हमरे के अपन जीवन में मुख्य स्थान देविल तब हमरे के लगातार पाप और बुराई के विरुद्ध, शैतान के राइज और ओकर पावर के खिलाफ लड़ाई मारे पड़े। हमरे ख्रीस्त राजा के राइज के गुण के अपन दिल, परिवार और अड़ोस पड़ोस में जितना बसाए लेकिन चेष्टा करें उतना बगरा ओकर राइज के फैलाव होवेल। सवाल ये है कि का हमरे ख्रीस्त राजा के राइज के लक्षण के अपन क्रिस्तीय जीवन के मुख्य मतलब बनाई कि खाली अपन स्वार्थ के विचार के? का हमरे अपन चौवा मन के दिल में ख्रीस्त राजा के राइज के गुण जैसन की बांटा बांटी होए, त्याग करे, क्षमा देवे और क्षमा मांगे इत्यादि के जोर शोर से बुनिल किए? हमार कलीसिया के स्थानीय परंपरा अनुसार ख्रीस्त राजा परब के अवसर में पवित्र संस्कार, पवित्र यूकरिस्त के जुलूस करल जाए। जुलूस बेरा विश्वासी मन ख्रीस्त राजा की जय कह के नारा लगाए। ईसन करके वो मन दुनिया के सामने ख्रीस्त के अपन दिल के राजा घोषित करें। मगर हरेक विश्वासी अपन दिल में पूछता का मोय सबे मन कहन कही के बिना सोच बुझ के ख्रीस्त राजा की जय कहन कि सचमुच में ख्रीस्त के मोर रोज दिन के जीवन में मोर दिल के एक के गोट राजा मानन की मोर जीवन में केकर राज, केकर शासन और अधिकार चलेल, मोर की ख्रीस्त केर, दुनिया केर की ख्रीस्त केर, ईश्वर केर की शैतान केर। का मोय ख्रीस्त केर प्रेम, सेवा, त्याग और रक्ष और क्षमा केर नियम पर उतना जोर देवन की ये गुण मन के मोर छुआ मन के दिल में छोटकन से है गाइड देवे के लिए कोशिश करोन की। गोटेक यूथ सेमिनार में जब छोड़ा छोड़ी मन के अपन जीवन के उद्देश्य चाहे लक्ष्य लिख के देवे के लगिन कहल गेला, कागज में लिख के देवे के लगिन कहल गेला, से कन ये कॉलेज के कैथोलिक छोड़ा लिख रहे मोर जीवन के मुख्य उद्देश्य 5 ठो आए। पहला बेस लेके पाठ पढ़े, दूसरा परीक्षा में बढ़िया पास करे, तीसरा अच्छा नौकरी करे, चौथा सुंदर छोड़ी के शादी करे और पांचवा सुंदर घर दूरा बसाए। जब भी छोड़ा अपन जीवन लगिन ठीक है लिख रहे तो भी वो ये ख्रीस्त विश्वास होए के नाते खाली अपन स्वार्थ के बात मन के लिखला, अपन स्वार्थ के दुनिया के बाहरे चाहे दुनियादारी चीज मन से ऊंच दूसरा कोनो सोच सोचे के नहीं पाई रहे। जब हमार जवान बेटा बेटी मान शादी स्कूल लगिन आवेन तब वो मन के शादी होए के मतलब पूछन से कन अनेक जन सो मन नहीं अनेक जन कहें मोर शादी होए के मतलब एक है शारीरिक सुख पावे, एक सेवा चा देखभाल करैया साथी के पावे, खानदान के बढ़ाए, आया अब मन के खुश करे, कारण कि मन मोर भविष्य के बारे बहुत चिंता करें। घर में कमाए लगे आदमी ना खाई सकर से शादी होन, समाज में बेस लेके शादी करके इज्जत से चले लगे। इसन सोचे में कोनो गलती नखे, दुनिया में जिए चले लगिन ये सो होवे चाहिए। मगर इकर में क्रीस्त के राइज के कौन में गुण है कि क्रीस्त के राइज कहाँ है, अपन राइज खाली ये सब चीज कमाए लगिन। दुनिया के सोबे मन अविश्वासी मन हो सोचे ये सब कोनो अपन राइज लगिन एकला होवे, क्रीस्त के राइज लगिन कहाँ है। कितना दुख के बात है कि अपन स्वार्थी दुनिया के सीमा बाहर हमरे कोनो सोचे नहीं पारिल। क्रिस्तान होई के हो अगर खाली अपन बारे सोचिल और अपन समाज कलीसिया और देश लगिन कोनो सोच नहीं सोचिल होले क्रिस्तान का लेके कहल जा। प्रभु के सिखाल सुंदर प्रार्थना में हमरे रोज रोज कहिल, हे पिता हमारे तेरा राज्य आवे, तेरी इच्छा पूरी होवे। वो तो गिरजाघर में होला, घर जाए के अपन गोइठ में काम में मनोभाव में हमरे मन दिखाई दिल मेरा राज्य आवे, तेरा राज नहीं मेरा राज्य आवे, मेरी इच्छा पूरी होवे। तो राई चलाइया के रखाएं ईश्वर की मौय। दूसरा बात आज के पाठ अनुसार जब पिलातुस यीशु के विचार करे खान पूछला का तो यहूदी मनक राजा है किस, तब यीशु जवाब दलाइन का रौरे ये बात अपन बट से कहा थी कि दूसरा मन रौरे के मोर बारे ईसन कई हैं। 18 अध्याय वचन संख्या 33 और 34। आज यीशु जेल के पिलातुस के पूछलाइन सेनियर हमरे हरीक जन के पूछन का तो यहाँ पर राजी खुशी से स्वाधीन इच्छा से मौके अपन राजा मानिस कि दूसरा मान यानी तोरा यब मान गुरुजन प्रचारक मान चाहे फादर सिस्टर मन के कहल से जे कन हमरे छोट छुआ रही से कन हमरे के आया बा प्रचारक पंच प्रचारक पंच सिस्टर पंच प्रचारक फादर सिस्टर मन ख्रीस्त राजा की जाय का एक सिखालाई वही। मगर बाढ़ होवल पाछे प्रभु हमरे के अपन राजी खुशी से ख्रीस्त के अपन दिल के राजा माने बोलायन का हमरे खाली गोहड़ा के गुड़िया एक लगिन चाहे दस्तूर के चलते ख्रीस्त के राजा मानिल के अपन व्यक्तिगत विश्वास के चलते का ख्रीस्त हमार जीवन के एकले एकमात्र राजा है का कि हमार दूसरा दूसरा राजा माना है जे मन के हमरे ख्रीस्त के बराबर ठाउं देविल। ये राजा मान पैसा कौड़ी धन संपत्ति निशाबाजी अशुद्ध काम बेहिसाब टीवी मोबाइल फोन इंटरनेट इत्यादि के राजा मन होए परेन जे मन के शासन और अधिकार हमार मन और दिल ऊपरे जोर शोर से चले। ये राजादी राजा मन के राज के तोड़ फोड़ करे ले का उपाय करिल रौरे का फैसला करे खोजिल का मतलब बांधिल। आज के सुसमाचार पाठ में ख्रीस्त राजा हमरे के अपन राज के प्रजा बने के लिए योग्यता लायकता के बताएं। पाठ में वो कहे कि ओकर राज के प्रजा बने के लगिन ओकर आवाज के सुने चाहिए, ओकर आवाज के सुने चाहिए और ओकर बताल ईश्वरीय सच्चाई के ग्रहण करे चाहिए और वो सच्चाई के साक्षी गवाही देवे चाहिए। आगे हाँ ये सुखई रहा कि मोर भेड़ी मान मोर आवाज के जल्दी से चिन्हे। योहन के सुसमाचार अध्याय 10 वचन संख्या 27। सेकर से ख्रीस्त के हमार जीवन के एक के गोट राजा माने के लगे ओकर आवाज के सुने और ओकर बताल सच्चाई के डार में हिटेक एकदम जरूरी है। अगर ख्रीस्त राजा के आवाज ओकर हाँक के जल्दी से चिन्हे का है होले उकर देखाल सच्चाई के ग्रहण करे का है। आज के पाठ में यीशु पिलातुस के कहें कि वो सच्चाई के गवाही देवे के लगी दुनिया में आई रहा है। अध्याय 18 वचन संख्या 37 में सच्चाई का है के। ईश्वर के सच्चाई, ख्रीस्त राजा के सच्चाई और अपन बारे सच्चाई के बात का है के? ईश्वर के बारे यीशु के बताल सच्चाई के बात है के? सच्चाई के बात ये है के कि ईश्वर पापी आदमी मन के हों उतने हैं प्यार करें जितना धर्मी आदमी मन के करें। ख्रीस्त राजा के बारे सच्चाई के बात ये है कि वो राजा अपन प्रजा मन के बचे लगिन क्रूस काट उपरे अपन जान बलिदान दे देलक। और हमारे बारे सच्चाई के बात ये है कि हमरे कई नो बेर ख्रीस्त के हमार जीवन के अपन हमार जीवन उपरे राइज यानी शासन करे नी देविल, उल्टा दुनियादारी विचार और काम धंधा मन के राइज करे देविल। का हमरे ये सच्चाई मन के दिल के गहराई से स्वीकार करिल की और ओकर गवाही देविल की हमार रोज दिन के जीवन में प्रेम, सेवा, त्याग, क्षमा, न्याय, सच्चाई और शांति के डहर में चले लगिन ख्रीस्त राजा के आवाज ओकर हाँक के सुनिल कि ओकर शिकार सुनिल चाहे ओकर डहर में हिटिल की। का यीशु के सुसमाचार के सच्चाई के स्वीकार करल से हमार मनोभाव कुछ बदलेल की। बिनती, हे ख्रीस्त राजा रवरे हैं हमरे रवरे के हमरे अपन दिल के राजा मानिल, ऐसन कृपा देव कि हमरे सोब कन रवरे के आवाज सुन के दुनिया के आवाज के अस्वीकार करे पराब। ईसन कर के रवरे के राज के ईमानदार प्रजा बन के रहाब और एक दिन रवरे के स्वर्गीय राज के प्रजा बने पराब, यहाँ रवरे अनंत काल तक जीतते रहिल और राज करिल। आमेन।